ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಏಕಾದಶಿಗಳಲ್ಲಿ ಶ್ರೇಷ್ಠ ಏಕಾದಶಿಯಾದ ವೈಕುಂಠ ಏಕಾದಶಿ. ಈ ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಮುಕ್ಕೋಟಿ ಏಕಾದಶಿ ಎಂದು ಕೂಡ ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಪುಷ್ಯಪುತ್ರದ ಏಕಾದಶಿ ಎನ್ನುವುದು ಈ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು. ಈ ದಿನದಂದೇ ಸಮುದ್ರ ಮಂಥನದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಕ್ಷೀರಸಾಗರದಿಂದ ಅಮೃತ ಕಲಶ ಹೊರಗೆ ಬಂದಿರುವುದು. ಈ ಏಕಾದಶಿಯಂದು ಎಲ್ಲ ಮುಕ್ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳು ಬ್ರಹ್ಮದೇವರ ಹಾಗೂ ಶಿವದೇವರ ಜೊತೆ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಹೋಗುತ್ತಾರೆ. ಈ ಕಾರಣದಿಂದ ಈ ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಮುಕ್ಕೋಟಿ ಏಕಾದಶಿ ಎಂದು ಕೂಡ ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ವಿಶೇಷ ಏಕಾದಶಿಯಂದು ನಾವು ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ದೇವರ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇವತ್ತು ಉಪವಾಸ ಮಾಡಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ನಾಳೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ವರ್ಷದ ಎಲ್ಲಾ ಏಕಾದಶಿಗಳನ್ನು ಆಚರಿಸಿದ ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ. ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ವಿಶೇಷ ಕೃಪೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಸಕಲ ಪಾಪನಾಶವಾಗುತ್ತದೆ. ಸಂತಾನ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಮನಸ್ಸು ಶುದ್ಧವಾಗುತ್ತದೆ. ದೇವರ ಮೇಲಿರುವ ಪ್ರೀತಿ ಹಾಗೂ ಭಕ್ತಿ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ಈ ಜನ್ಮದ ನಂತರ ವೈಕುಂಠದಲ್ಲಿ ವಾಸಿಸುವ ಸೌಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ನಿಮಗೆ ಪೂರ್ತಿಯಾಗಿ ಉಪವಾಸ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗದಿದ್ರೆ ಹಾಲು ಕುಡಿದು ಹಣ್ಣನ್ನು ತಿಂದು ಉಪವಾಸ ಮಾಡಿ. ಆದ್ರೆ ತಪ್ಪಿಯೂ ಇವತ್ತು ಅನ್ನವನ್ನು ಸೇವಿಸಬೇಡಿ. ಉಪವಾಸ ಮಾಡಿದವರು ಉಪವಾಸ ಬಿಡುವ ಸಮಯ ಜನವರಿ 11ರ ಬೆಳಿಗ್ಗೆ 7:14ರಿಂದ 8:21 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ಇವತ್ತು ನೆನಪಿನಿಂದ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ಅಥವಾ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ಅವತಾರ ದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಬನ್ನಿ. ಇವತ್ತು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ದೇವಸ್ಥಾನಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶೇಷ ದ್ವಾರವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಆ ದ್ವಾರದಿಂದಲೇ ದೇವಸ್ಥಾನವನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುಗಳ ಪ್ರಿಯ ಬಣ್ಣ ಯಾವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ, ಹಳದಿ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಂಜಣ್ಣ ಹಾಗಲವಾಡಿ. ರಂಜಣ್ಣ ಹಾಗಲವಾಡಿಯವರೇ ಇವತ್ತು ತಪ್ಪದೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಹಾಗೂ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇವತ್ತು ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಯಾವ ದಿಕ್ಕಿನಲ್ಲಿ ದ್ವಾರವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಲಾಗುತ್ತದೆ? ಎ, ಪೂರ್ವ, ಬಿ, ಪಶ್ಚಿಮ, ಸಿ, ಉತ್ತರ, ಡಿ, ದಕ್ಷಿಣ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವೈಕುಂಠ ಏಕಾದಶಿ ವಿಶೇಷ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ಯಾನಂದೂರ ಪುರಿ ಭಾಗ್ಯ ಭವ್ಯ ರೂಪಾಯ ವಿಷ್ಣವೇ ಆನಂದ ಸಿಂಧವೇ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ. ಹರಿಲಕ್ಷ್ಮೀ ಸಮೇತಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ.
स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् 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 स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे
आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम्
हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्
स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे
आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मीसमेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरीभाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम्
हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम् स्यानन्दूरपुरी भाग्यभव्यरूपाय विष्णवे आनन्दसिन्धवे अनन्तपद्मनाभाय मङ्गलम् हरिलक्ष्मी समेताय पद्मनाभाय मङ्गलम्